पवित्र आत्म्या कृपेचा गौरा आमचे तू देवोन ये आमचे तू देवोन ये पवित्र आत्म्या कृपेचा गौरा आमचे तू देवोन ये आमचे तू देवोन ये एक वोटम सो सदा स्वाडै सडै एक वोटम सो सदा स्वाडै सडै पोवी सभा बांधू कादार लब पोवी सभा बांधू कादार लब आधार तुझो लब पवित्र आत्म्या कृपेचा गौरा आमचे तू देवोन ये आमचे तू देवोन ये आमचे तू देवोन ये आमचे तू देवोन ये मुझे तू देवोन ये स्वामी जेजो समिया जेजू लवकर संतल्या जेजो जेजू हांव तुजो मोग करता तुझो मोग करता हांव तुजो मोग करता हांव तुझो मोग करता तूं म्हजो जेजू तूं म्हजो जेजू आनी हांव तुजो भुरगो आनी हांव तुजो भुरगो तुजेर हांव पातयेता तुजेर हांव पातयेता तुज्या दैवीक उतरांक तुज्या दैवीक उतरांत बूक म्हजे ते दिल्ल्या पासत दिल्ल्या पासत हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता मोवाळे सो स्पिरीट मोवळे सो स्पिरीट म्हजे भितर घाल्ल्या पासत गेल्ल्या पासत हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता पवित्र आत्म्याची पदवी आनी बळ पवित्रात्म्याची पदवी आनी म्हाका दिल्ल्या पासत म्हाका दिल्ल्या पासत हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता बॉक्संड सो स्पिरीट म्हाका दिल्ल्या पासत स्पिरीट म्हाका दिल्ल्या पासत हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता देवाच्या भुरग्यां बरी चलोवंक देवाच्या भुरग्यां बरी चलोवंक म्हाका आज आदार दिल्ल्या पासत आज आदार दिल्ल्या हांव पासत तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता तुजो अभिषेक म्हजेर वतल्ल्या पासत अभिषेक म्हजेर वतल्या म्हाका एनॉयंट केल्ल्या पासत अनॉयंट केल्ल्या पासत तुका हांव अर्गां दिता तुका हांव अर्गां दिता तुज्या आत्म्याक धाडण तुज्या आत्म्याक धन म्हजें रूप नवें केल्ल्या पासत हें रूप नवें केल्ल्या म्हज्या कुटुंबाचें रूप नवें केल्ल्या पासत कुटुंबाचें रूप नवें केल्ल्या पासत म्हज्या कुटुंबाच्या साद्यांचें रूप नवें केल्ल्या पासत जें रूप नवें केल्ल्या पासत भुरग्यांचें रूप नवें केल्ल्या पासत जें रूप नवें केल्ल्या तरणाट्यांचें रूप नवें केल्ल्या पासत जें रूप नवें केल्ल्या हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता हांव तुका अर्गां दिता प्रेज यू जीसस प्रेज यू जीसस प्रेज यू जीसस प्रेज यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस सतमंता देवाक सर्पदर बापाक सर्गा आनी प्रथमेच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक आमच्या सुन्याक जो पवित्र आत्म्यावरी करबे समवलो अहंकार मर्यादान सलमलो पण स्पिलेनात आनी कसले ताका कुर्सार जडलो तो मेलो आनी ताका आनी पिलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसरीस मेल्ल्यांतलो परतून जिवन जालो सरगार सोडलो सरपददार देव बापूच्या उजव्या बसला तेंतान जिवे आनी मेल्ल्यांची मुसीब करून घेतलो सदमंता पवित्र आत्म्या कदोली पयसबे भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचें जीवन पावन ससनाचें जिवीत आमेन आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं तुजें रास आमकां येव तुजी कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार नबान बरे कृपेन बरयले समी तुजे सांगाता स्त्रिया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू भगवंती मरी देवाचे माये आमा पापयां खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेस मी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव मी फळ तुझे कुशीचे जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांका देव विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेस मी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव मी फळ तुझे कुशीचे जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांका देव विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मागे आम्ही अख्ख्या पवित्र सभे बसत पाप सेवा तावन धरण अति लहान भुरग्यां बसत पवित्र स्नान घेतलेल्या हर एका भुरग्यां बसत आम्ही मागया अति सावन पवित्र सभेचेर जायत्या रितीचे अटॅक देवसरात आवन ह्या संवसारात आवन जाते आसता. ह्या वेळा पवित्रत्व आमचे ते आसा तो पवित्रत्व आनी बडवंत रितीन आमकां दिसून येवच्यात आनी सडीत मापान ताची सकत ताचें बळ आनी पदवी हर एकल्याक क्रिस्तवाक मेळचे बसत आनी हर एक क्रिस्तांव एक जुसारी जावन जियोवच्याक मिसावाक सदांच तयार आसच्याक आमी मागया सांगाता मेळोन ससनाच्या बापा हांव तुका बडयतां तुज्या अती मोगाच्या पुताची आमच्या स्वामी आनी सुरंदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण पण च्या पथकांच्या आनी सगळ्या संवसाराच्या पथकाच्या परिपूर्ण बसून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाश्यावा मारिफात आमच्या आनी सगळ्या संवसाराची कागद कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमरा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमरा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आमरा आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ಹಾಲೆಲೂಯ್ಯ ಹಾಲೆಲೂಯ್ಯ ಜೇಸು ಪಳೋಣ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಮಣೋ ते जेजू पळ वडातळ गायना दोरी मुणी आवळ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ जेजू पळून हात उक्त्या कर म्हणा तेरेसा लिली सुवर्णा केविन कैल्विन लॉरेंस प्रिया रोनाल्ड जेराल्ड जोसेफ एंटोनी शवरीन जेनिफर जूलियट जूडिथ रीना मतायस क्लॅवर सौम्या त्याचे जो आराधना कर म्हणी आवळा ಆಧಾರವಿಲ್ಲ दोन्ही हात वैर बराने म्हणी आवळा आराधने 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 ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ
ನನ್ನ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ये पवित्र आत्मा देवाने निराशल्याची काळजा मना उजवडाय निराशल्याची काळजा मना उजवडाय सर्गीच्या आत्म्या देवाने सर्गीच्या आत्म्या देवाने हालेलुया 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 दोन्ही हात आमच्या उक्त्या दोन्ही आमच्या मुखाच्या गळ्या आमच्या दाब्या पवित्र आत्म्याची सकत आम्हा सर्वांच्या आमच्या वळण चित्र माग्यावळा दैवी सत्तेच्या पवित्र आत्म्या आमच्या देवाने म्हणून सगळे सांगत म्हणून यावळा माग्यावळा Sacrament most